जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर। जांजगीर के निर्भया कांड बर भड़किस बीजेपी, कहिन कांग्रेस शासन के 37 माह म 5153 रेप, कल करही प्रदर्शन। सीएम बोलिन, दोषी ला होही कड़ी सजा। रसोई गैस म महंगाई के आग, रायपुर म 1124 रुपए के मिलही 14 किलो के घरेलू सिलेंडर। एंकर रोहित रंजन सुप्रीम कोर्ट पहुंचिस, कहिन शो म एक गलती बर गिरफ्तार करना चाहत हे छत्तीसगढ़ पुलिस, कल होही सुनवाई। पंजाब के सीएम भगवंत मान के कल दूसरा शादी, सीएम हाउस म होही रस्म, पहली पत्नी ले हो चुके हे तलाक। देवी देवता के अपमान बर्दाश्त नइ करबो, एमपी के सीएम शिवराज सिंह चौहान के बयान। टीएमसी सांसद महुआ मोइत्रा के बयान, कहिन, मैं डरे वाले नइ, काली के उपासक हूं। लालू यादव के बेहतर इलाज बर आज शाम एयर एम्बुलेंस ले लाए जा सकत हे दिल्ली। महाराष्ट्र म 8 जुलाई तक भारी बारिश के अलर्ट, मुंबई लैंडस्लाइड म तीन लोगन घायल। वेस्ट इंडीज दौरा बर टीम इंडिया के ऐलान, शिखर धवन बनिस कप्तान। विस्तारा फ्लाइट के कल दिल्ली एयरपोर्ट म सिंगल इंजन बर हुए रहिस लैंडिंग, डीजीसीए ला दीस जानकारी। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।